गाड़ी तोर ए, चलाहूँ मैं। अइसे हो नहीं सके। काबर? पिए के बाद गाड़ी तोर भाई चलाही। नहीं, गाड़ी तो सिर्फ तोर भाई चलाही। गाड़ी मोर हे, मैं चलाहूँ। आज तें जइसे बोल देस गाड़ी तोर हे, तोर अउ मोर बीच आगे बात हे। गाड़ी तोर हे। तहीं चलाबे गाड़ी ला। अइसे कइसे होही यार, गाड़ी ते मोर भाई नहीं हस का? ते मोर भाई हस ना? मैं तोर भाई हूँ ना, ते मोर भाई हस। ते मोर भाई हस, मैं तोर भाई हूँ। त गाड़ी ते चलाबे न जी? ते चला न जी। अरे बोल देंव ना, ते चलाबे, नहीं ते चला बोलेंव ना मैं, हाँ। देख, छोटे भाई हस, भले हाइट में बड़े हस, फिर पिटा पिटी हो जाही, देख, हैं, मैं डरथों का तोर से? गाड़ी तहीं चलाबे। अरे हाइट के दिखाबे। चला गाड़ी। हाँ, मामा। छोड़ साले ला, 100 रुपये बर कोन दरुहा मन से बात करे। रोक, रोक, रोक। ओ मामा, काय रोकवा रहे हो? हाँ? खोल तो भाई। दारू नहीं पिए तू? अरे नहीं पिए करके तो एला लाए हे, ड्राइवर रखे हँव। मैं पी के चलातेंव ते मोर से 10,000 लेतेस। ड्राइवर, 3,000 रुपया महीना देथँव, बेरोजगार रहिस हे, रोजगार देंव। मोर शौक भी पूरा होथे, 7,000 घलो बाचथे। अच्छा, अच्छा आदमी। चल, ठीक है, आज के बाद मोला दोबारा नहीं रोकना है। सेफ्टी बहुत जरूरी है, हेलमेट पहन अउ चल घर पहुँचा भाई। तोर ना हेलमेट हे, ना तोर आरसी हे, ना तोर लाइसेंस हे, ना तोर गाड़ी के पेपर हे। तोर भाई कम से कम नहीं तो 1,000 रुपये चालान कटही। अरे छोड़ो ना सर, सब चालान वाला रसीद काटों? छोड़ ना सर, रसीद मत काटना चालान वाला का। ये 100 रुपये रखना सर, का तो हूँ, लइका मन ला खवाबे पियाबे, छोड़ ना, जान देना। ये बार छोड़त हँव। हाँ। अगला बार? हाँ बिल्कुल सर, अगले बार क्या है सर, बिल्कुल नहीं छोड़, हाँ। चल, चल, ठीक। ना तो तोर गाड़ी के पेपर हे, ना तो हेलमेट पहिने हस, ना तोर लाइसेंस हे, ना तोर इंश्योरेंस हे, ना तोर पोल्यूशन कार्ड हे। तोर तो लंबा चालान कटही। पता है, पता है। लंबा चालान कटही। पता है सर, अगले निकाल, निकाल पैसा। छोड़, छोड़ दे सर। अरे पैसा निकाल ते। सर, पैसा सर। हाँ, अतना में कहाँ होही? लाइसेंस, पर्स वर्स से वो एटीएम वेटीएम पूरा। बस, वो अतना में नहीं होने वाला है। अउ निकाल। सर, ये मोर माँ के पूरा गहना जेवरात, सोना चांदी पूरा घर के जितना जेवरात हे तेमन। थोड़ा सा अउ। ये मोर पूरा जमीन जायदाद के कागजात। थोड़ा सा अउ। ये चश्मा 2000 के, ये घड़ी 1200 के, 700 के कमीज। नहीं, रहन दे, रहन दे, पैंट ला रहन दे। जा, मैं एडजस्ट कर लूँ। गाड़ी कहाँ? गाड़ी के तोर पहले जब्ती बन गया ना। निकल। कहीं रखना नहीं, गाड़ी चलाने का शौक रखना है बस। दिखबे मत दोबारा गाड़ी चलात। अरे भाई, सरकार नया नियम बनाए हे, पूरा जनता लूटत भाई, कुछ नहीं हो। का के जनता लूटत भाई? सही त करत हे आदमी। भारत के देश वाले मन अइसे हे, जब तक ओकर मन के सर के ऊपर डर के तलवार नहीं रहा ना, तब तक आदमी मन सही नियम कानून। अइसे बात नहीं ने भाई, तभो ले अतना महंगा महंगा नियम कहाँ ले भाई? 10,000 तनख्वाह मिलथे, 15,000 चालान पटाही तो तेरा जिंदगी कइसे बिताही बता? अरे भाई, ते सही के शॉर्ट से नियम कानून ला मान ना, ते अपन आरसी, लाइसेंस, ड्राइविंग और पीयूसी सब ला धर के चल ना। अरे तो यहाँ रोड नहीं है, गड्ढा बने, लाइट नहीं है, तो आदमी कहाँ दिखथे भैया? सरकार भी तो कुछ करे। सरकार करही ना भैया, ते पहले अपन जान के सुरक्षा तो कर। ते हाँ आदमी मन हा कानून ला मानत नहीं हो और सरकार करे, सरकार करे, पहले ते हाँ अपन सुरक्षा तो कर। अरे काही रहे भाई, तब बहुत ज्यादा है, अतना नहीं होना चाहिए। अरे भैया सही है। छोड़, हमन ला काय करना है यार। सही साइड में ते चल, तोर कोन चालान काटही देखथों मैं। हाँ। अरे हो, चालान तो कटथेच भैया, पैसा देना पड़थे अब्बड़ कन। चल गाड़ी निकाल।